अस्सलाम नाज़रीन, सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवां मोहम्मद पवार शामिल करूं था हिन वक्त जो खबरूं। नाज़रीन, झिरक वेझो कच्चे वारे इलाइक़े में गोठ के खतरनाक बहा विकोड़े वही 20 घर जानवर अनाज बिस्तराब सड़ी रखी विया। सिंध ऑनलाइन टीवी जो ब्यूरो चीफ दरिया खान खुश्क मौजूद गोठाणनि में दाहूं ऐं रेड़ू पइजी वयूं। झिरक बरसां बेलो विराण पवार बिरादरी के गोठ के ओचितो बाहि लगी वई, जंहिं सबब सॼे गोठ के पंहिंजी लपेट में आणे छॾियो ऐं नतीजे में 20 घर सड़ी रखी विया। घरनि में बिठल जानवर बकरियूं गॾह गऊं कुकड़नि समेत बिस्तरा अनाज ऐं खाओ पिणु सड़ी खाक थी विया, जंहिं सबब गोठाणनि बाहि के विसाइण लाइ जतन कंदा रहिया, पर तेसि ताईं बाहि सभु कुझु साड़े रख करे छॾियो। अञा ताईं का बि इंतज़ामिया मुतासिर थियल गोठ न पहुती आहे। गोठाणनि मूजिबि बाहि सबब खेनि लखे रुपयनि जो नुक़सानु रसियो आहे। वधीक खबरुनि या अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।